गणपति बप्पा चारों कोती बिराजिन हे। जब ले भादों लगे हे, जम के बरसा होवत हे। किसान मन के चेहरा म खुशहाली दिखत हे। चारों कोती हरियर हरियर वातावरण ला देख करके किसान भाई मन अपन के खुशी ला भी जाहिर करत हें। तो वही एक झलक आज के कार्यक्रम म भी हमन देखबो। वही क्रम म आज हमन शुरू करबो लोकगीत के फोन इन फरमाइशी कार्यक्रम, जेकर नाम हावे हेलो संगवारी। ये दारी रामविलास पटेल मैं हावों आप मन के माझा म। सबो झन ला कहत हावों राम राम, जय जोहार, अउ शुरू करत हन आज के कार्यक्रम ला। हेलो। हेलो। हेलो संगवारी, कार्यक्रम में स्वागत हे। हाँ, राम राम संगवारी। राम राम जी, कहाँ ले बोलत ह मितान, कोन बोलत ह? मैं वीरभूमि सोनाखान ले उमेंद्र पैकरा बोलत हूँ। उमेंद्र पैकरा जी के स्वागत हे कार्यक्रम म। कैसे हावे स्थिति आप मन के डहर बरसा पानी के? हाँ, मस्त पानी गिरत हे अभी तो संगवारी, झमाझम। झमाझम गिरत हे। हाँ, रात से गिरत हे। तोहर तीर तखार म नदी कोन हावे? हमर जोंक नदी हे संगवारी। तो जल स्तर कैसे हावे अभी? जल स्तर ठीक ठाक हे। अच्छा, अच्छा। ज्यादा नहीं हे, नॉर्मल हे अभी। हाँ, अउ आप मन के क्षेत्र म पर्यटन स्थल कहाँ हावे? हमर गाँव च हरे। अच्छा, सोनाखान वीरभूमि है ना? हाँ, वीरभूमि और बगल में गिरौदपुरी भी है, गिरौदपुरी धाम। अच्छा, अच्छा। हाँ। तो कार्यक्रम में बढ़िया आप मन के फोन लगे मितान, का गीत सुनाबो आप मन ला? हमन ला वो दुखिया बाई के स्वर में कोई भी गीत सुना दहा आप मन के। अच्छा, अच्छा, अच्छा। चला संगवारी, आप मन ला सुनात हन आप मन के मनपसंद कलाकार के सुघर गीत ला। कार्यक्रम में फोन लगावा, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर। मोर मन हरियर सांवर गोरिया रे, जैसे टोमी बिरबिट करिया रे, वही किसम के हंस बिलवा निचट करिया रे, वही किसम के हंस बिलवा निचट करिया रे। मोर मन हरियर सांवर गोरिया रे, जैसे टोमी बिरबिट करिया रे, वही किसम के हंस बिलवा निचट करिया रे, वही किसम के हंस बिलवा निचट करिया रे। गोरिया रे, जैसे टोमी बिरबिट करिया रे, उही किसम के हंस बिलवा निचट करिया रे, उही किसम के हंस बिलवा निचट करिया रे। गोरिया रे। जइसे गोमी बिरबिट करिया रे। उही किसम के हस बिलवा, निचट करिया रे। उही किसम के हस बिलवा, निचट करिया रे। मोर मन हरिया रे। सांवर गोरिया रे। जइसे गोमी बिरबिट करिया रे। उही किसम के हस बिलवा, निचट करिया रे। हेलो संगवारी। हाँ, राम राम पटेल भैया। राम राम, जय जोहार। पवन सेन जी के स्वागत हे कार्यक्रम म, बड़ दिन बाद फोन लगे हे। बहुत बहुत धन्यवाद भैया, मैं ह पुराना श्रोता हूँ। त थोड़ा बहुत पुराना सोच ला तक रखूंगा कि एक आध दो हफ्ता अउ संगवारी मन ला मौका दे जाए इसे के। अच्छा, अच्छा, अच्छा। तेकर सेती मैं कहा, चलो अब हमर अउ संगवारी मन ला फोन लगान दे कि मैं ह दो हफ्ता बाद आज लगा हूँ भैया। जी, जी, बढ़िया बात हे। अउ आप मन के नगरी हवे गंडई पंडरिया, का स्थिति हे जल स्तर के? आप मन के क्षेत्र म पानी कैसे हवे? झन पूछ भैया, झमाझम, झमाझम पानी गिरत हे, नदिया तरिया पूरा भर गे, एकदम जौहत पूरा आय भैया हमर सुरही नदिया में। अच्छा, अच्छा, जीवरा शांत होइस हे? एकदम आनंद आइस भैया, गजब गर्मी भी पड़त रहिस हे, संग म घरो घर बीमार तक पड़त रहिस भैया, तेन ह अब थोकन शांत होही भैया। जी, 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 मौसम के बदलाव के संग म कई प्रकार के रोग बीमारी भी शुरू हो जाथे, तो एकर बर हमला ध्यान रखना हे अउ लगातार रेडियो ला भी सुन के हमन ओकर से जन जागरूकता ला सकत हन। हाँ भैया, हाँ भैया। तो आज के कार्यक्रम म बढ़िया आप मन के फोन लगे हे, तो का गीत सुनाबो जी? गोरी के खोपा म दौना के पान, घेरी बेरी ताना मारे रे, मोर कलपत हे परान, चले आबे तैं ए जंवारा ओ। चलो सुनो फिर आप मन के पसंद के ये सुघर ददरिया गीत ला। फोन करे बर बहुत बहुत धन्यवाद मितान। बहुत बहुत धन्यवाद पटेल भैया, धन्यवाद। गोरी के खोपा में दौना के पान, गोरी के खोपा में दौना के पान, घेरी बेरी ताना मारे रे, मोर कलपत हे परान। गोरी चले आबे वो, ए जेंवरा तैं, गोरी घूमे आबे वो, मोर पारा में। हाय हाय आबे रे, ए जेंवरा तैं, गोरी घूमे आबे वो, मोर पारा में। बिने ला गोबर थोपेल छेना वो, थोपेल छेना। बिने ला गोबर थोपेल छेना वो, थोपेल छेना। तेहर देखे बर आबे, तेहा देखे बर आबे, रहंगी के मेला का गोरी चले आबे रे। हाय जेंवरा तैं गोरी घूमे आबे वो मोर पारा में। हाय रे, हाय रे, हाय गोरी चले आबे रे। ए जेंवरा तैं गोरी घूमे आबे वो मोर पारा में। काशी नइ जावंव ना गंगा तीरिथ वो गंगा तीरिथ। काशी नइ जावंव ना गंगा तीरिथ वो गंगा तीरिथ। धर खावय मोर करौंदा, धर खावय मोर करौंदा, तोर मया के पीरित गोरी चले आबे रे। हाय जेंवरा तैं गोरी घूमे आबे वो मोर पारा में। हाय रे, हाय रे, हाय गोरी चले आबे रे। ए जेंवरा तैं गोरी घूमे आबे वो मोर पारा में। बेचे ला भाजी मढ़ाए पसेरा वो, मढ़ाए पसेरा। बेचे ला भाजी मढ़ाए पसेरा वो, मढ़ाए पसेरा। रंग रंग के तैं गोठियाथस, रंग रंग के तैं गोठियाथस, लगाथस नखरा का गोरी चले आबे रे। हाय जेंवरा तैं गोरी घूमे आबे वो मोर पारा में। हाय रे, हाय रे, हाय गोरी चले आबे वो। ए जेंवरा तैं गोरी घूमे आबे वो मोर पारा में। हेलो। हेलो, जय राम भैया। जय राम, जय जोहार संगवारी। रामविलास पटेल बोलत भैया। हाँ, रामविलास पटेल से बात होत हे। आप मन कोन बोलत हा जी? मैं नांदघाट केशव से मोतीलाल साहू भैया। अच्छा, अच्छा, मोतीलाल साहू जी के स्वागत हे भैया। कैसे हवस गा? बढ़िया, बढ़िया भैया। अच्छा, बढ़िया। अउ पानी वानी गिरा भैया कल रात से बढ़िया। अच्छा, बढ़िया नइ गिरी पानी तो हमर फसल भी नइ होय। अउ छत्तीसगढ़ ला कहिथन धान के कटोरा, अउ धान के कटोरा अगर बंजर पड़ जाही तो कैसे बनही मितान? हाँ भैया, हाँ। तो एकर बर तो बरसा होना जरूरी हे। अउ भादो में ए दारी बढ़िया जम के बरसा होवत हे। हाँ भैया, हाँ, बढ़िया बारिश होवत हे। गणेश भगवान जब ले बिराजे हे, पूरा चारों कोती पानी झमाझम गिरत हे। हाँ भैया। तो मोतीलाल साहू जी ला आज का गीत सुनाबो? मोला भैया सीताराम साहू के हे। अच्छा, चला संगवारी सुनव आप मन के पसंद के कलाकार के सुघर गीत ला। फोन करे मितान एकर बर बहुत बहुत धन्यवाद। तोर कतको लइका हे भारत महतारी वो, तोर कतको लइका हे भारत महतारी वो, तोर कतको लइका हे भारत महतारी वो, तोर कतको लइका हे। जूझ मरइया बइठे हावय, जूझ मरइया बइठे हावय तोर दुआरी वो, तोर कतको लइका हे भारत महतारी वो, तोर कतको लइका हे भारत महतारी वो, तोर कतको लइका हे। नीत के पूजा तोर सिखौना, धरम के करथस मान। साँच के बानी तहीं सिखाए, परमारथ के ज्ञान। परमारथ के ज्ञान, परमारथ के ज्ञान। नीत के पूजा तोर सिखौना, धरम के करथस मान। साँच के बानी तहीं सिखाए, परमारथ के ज्ञान। परमारथ के ज्ञान, परमारथ के ज्ञान। दूध पियाए अपन छाती के, दूध पियाए अपन छाती के, हवय उधारी वो, तोर कतको लइका हे भारत महतारी वो, तोर कतको लइका हे भारत महतारी वो, तोर कतको लइका हे। बम्बर बादर बन के बरसौं, जेन छुही तोर दामन। रनभेरी बन बाज देहौं, कहूँ मूड़ उठाही रावन। कहूँ मूड़ उठाही रावन, कहूँ मूड़ उठाही रावन। बम्बर बादर बन के बरसौं, जेन छुही तोर दामन। रनभेरी बन बाज देहौं, कहूँ मूड़ उठाही रावन। कहूँ मूड़ उठाही रावन, कहूँ मूड़ उठाही रावन। धर के बंदूक बइठे हावों, धर के बंदूक बइठे हावों तोर दुआरी वो, तोर कतको लइका हे भारत महतारी वो, तोर कतको लइका हे भारत महतारी वो, तोर कतको लइका हे। हेलो संगवारी। हेलो मितान। राम राम मितान, कहाँ ले बोलत हे मितान? मैं ग्राम पीपलडोल, सरगांव, जिला मुंगेली, छत्तीसगढ़ ले दीपेश वर्मा बोलत हंव। हाँ, हाँ, दीपेश जी के बहुत दिन के बाद फोन लगे हे मितान कार्यक्रम म। हाँ सर, बहुत दिन, अब्बड़ दिन बाद लगाए हंव। गर्मी के बेरा म लगे रहिस हे आप मन के फोन। हाँ, हाँ। कैसे हवा मितान? बढ़िया मितान हे, ते पानी गिरत कल ले, बने पानी गिरत हे, अउ खेत खार मन एकदम मस्त भरा गे हे, पानी एकदमेच नहीं रहिस, पूरा सूखा पड़ गे रहिस हे। जी, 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 चला, बढ़िया बात हे। चालू होवत हे अभी। तो आज के कार्यक्रम में आप मन के फोन लगिस हे मितान, का गीत सुनाबो जी? हाँ सर, वैसे जितना भी हमारे लोकगीत गाथे, जैसे बेतल राम साहू जी हे, धुरवा राम मरकाम जी हे, सब्बे जन के गाना सुपर हे, बहुत बढ़िया लगथे। अच्छा, तो लेवा संगवारी, आप मन के मनपसंद कलाकार मन के गीत ला आप मन ला सुनात हन। कार्यक्रम म फोन करे एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, जय जोहार। जय जोहार। भजन करो भैया गाहो नारा तन में। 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 घट में राम काबर घूमे बन बन में। भजन करो भैया गाहो नारा तन में। भजन करो भैया गाहो नारा तन में। भजन करो भैया गाहो नारा तन में। चार खन 84 लाख योनि ला भोगे। योनि ला भोगे। चार खन 84 लाख योनि ला भोगे। योनि ला भोगे। पाके मनुख चोला तैं कइसे सोगे। तैं कइसे सोगे। पाके मनुख चोला तैं कइसे सोगे। तैं कइसे सोगे। मन ला रंगा ले। मन ला रंगा ले रे भाई अब तो भजन में। भजन करो भैया गाहो नारा तन में। भजन करो भैया गाहो नारा तन में। भजन करो भैया गाहो नारा तन में। सच में सरग और झूठ में नरक हे। झूठ में नरक हे। सच में सरग और झूठ में नरक हे। झूठ में नरक हे। पाप और पुन में भई अतके फरक हे। अतके फरक हे। पाप और पुन में भई अतके फरक हे। अतके फरक हे। मिल जाही तोला। मिल जाही तोला राम चमकी लगन में। भजन करो भैया गाहो नारा तन में। भजन करो भैया गाहो नारा तन में। भजन करो भैया गाहो नारा तन में। मरे के बेरा दिखही रे भाई जिनगी के करनी। जिनगी के करनी। मरे के बेरा दिखही रे भाई जिनगी के करनी। जिनगी के करनी। माटी में मिल जाथे बड़े बड़े परनी। बड़े बड़े परनी। माटी में मिल जाथे बड़े बड़े परनी। बड़े बड़े परनी। ले जाही दूर। ले जाही दूध अउ कुचरही रे घन में। भजन करो भैया गाहो नारा तन में। भजन करो भैया गाहो नारा तन में। भजन करो भैया गाहो नारा तन में। घट में राम काबर घूमे बन बन में। भजन करो भैया गाहो नारा तन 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 में। भजन करो भैया गाहो नारा हेलो। हाँ, जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी, राम राम संगवारी। रोशन देवांगन जी के फोन लगे हे आज। राम राम। अउ का हाल चाल मितान? एकदम बढ़िया संगवारी, बड़ दिन के बाद फोन लगे कार्यक्रम म। का करिए हो, लगाथन त समय पूरा हो जा रथे, घंटी जाथे, उठे नहीं कदवा। हाँ, हाँ, एक निश्चित समय तक रिकॉर्डिंग रहिथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चला बढ़िया बात हे। अउ कैसे ए दारी जिवरा शांत होइस? जिवरा नहीं छोड़ते मितान शांत, काय करी, आज रात कन गिरिस हे पानी थोकन बने। भादो म अतका पानी गिर गे, सबो कोती नदी नाला उफान म हावे, जिवरा शांत हो गे कहा था भाई। बिलाईगढ़ म का स्थिति ऐसे हावे? त हमर गांव म कतका दिन के बाद गिरिस मितान पानी का, लगभग एक महीना के बाद गिरिस थोड़ा सा रात कन। अच्छा, अच्छा, फसल कैसे हे फिर? हाँ, ठीक हे, ठीक हे, फसल बढ़िया हे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। काम बूता कैसे चलत हे? ठीक ठाक हे जी, काम बूता बढ़िया हे। बढ़िया हे? हाँ, हाँ। अच्छा, तो काम बूता के संग म रेडियो आप मन जम के सुनथा? हाँ, हाँ मितान, वहीच काम हे दिन भर 7 से लेकर 7 बजे तक। जी, तो आज कौन से गीत म आप मन ला एनर्जी मिलही? तो हमर गणेश महाराज पधारे हे गली गली म आजकल। गणेश वाला गीत सुना दा मितान। अच्छा, तो लेवा संगवारी सुनव, आप मन ला सुनात हन आप मन के पसंद के गीत ला। धन्यवाद मितान, धन्यवाद। धन्यवाद संगवारी फोन करे बर। हेलो। हाँ भैया। जय राम संगवारी। मैं, हाँ भैया, जाने माने श्रोता बोलत हंव गा। अच्छा, कौन भाई? कर्मा चौक लोहारीडीह, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़ ले। अच्छा, अच्छा, कौन बोलत हा? अशोक कुमार साहू बोलत हंव भैया। अशोक कुमार साहू जी के पाछू बेरा भी फोन लगे रहिस हे का? आप मन यूट्यूब चैनल म देखा आप मन के कार्यक्रम ला? बिल्कुल भैया, आप बताए जानकारी, मैं आपके जानकारी के हिसाब से मैं ओला लोड करके रखे हंव मैं अपन मोबाइल में। अच्छा, अच्छा, बिल्कुल, वहाँ आप मन लाइक, कमेंट, सब्सक्राइब कराओ, अउ अपन मनपसंद के गीत ला सुनाओ, काबर कि छत्तीसगढ़ के जो हमर लोकगीत हे, एला हमन एमा संग्रह करत जात हन। मैं ह तो दू चार झन मोर दोस्त यारन ला भाई, मैं व्हाट्सएप के जरिए बता दे हंव, खोल के देखव कहिके जानकारी दे दे हंव भैया। बढ़िया बात हे संगवारी, अउ कोई भी ज्ञान के बात मिले, अच्छा जानकारी मिले, ओला बटोरना चाहिए, है ना? एकदम सही भैया, अच्छा जानकारी देव आप। यानी कल से इतना ज्यादा मतलब उफान हो गए हे कि मतलब अपन एरिया में कि एकदम ज्यादा गिरत हे, सब नदी नाला पूरा उफान में हे। अच्छा, अच्छा, फसल कोई क्षति तो नहीं होत हे फसल ला? फसल क्षतिपूर्ति हो गए भैया, अब का हे, अब पानी हो गए ना, त क्षति तो अब होइच ना, जहाँ तहाँ का हे, डोलिया मन के सब पार वार मन हा, जेन मेड़ पार रहिथे, वो सब मतलब क्षतिग्रस्त हो गए हे। अच्छा, तो संगवारी आज का गीत सुनाबो आप मन ला? अब आज भैया गणपति जी विराजमान हो हे, अब ओकरे कृपा हे, जोन भी हे तेन हा, अब ओकरे हिसाब से एक तो संगवारी लेवा आप मन के पसंद म सुनात हन आप मन ला गणेश वंदना। जी धन्यवाद भैया। हेलो संगवारी। हेलो संगवारी, राम राम, जय जोहार, रायगढ़िया भैया। राम राम, जय जोहार जी। माखन वर्मा जी, कैसे हवा? बहुत बढ़िया हन भैया, ये तीजा पोरा के त्योहार मनाए हन। अच्छा, अच्छा, थोरकुन बतावा हमर संगवारी मन ला, कहाँ ले बोलत हा, कौन बोलत हा? मैं तो जानत हा फिलहाल। अड़ान नांद घाट ले माखन वर्मा बोलत हा भैया। जी, कैसे हवे स्थिति मितान आप मन के डार खेती किसानी के काम? खेती किसानी के काम तो बढ़िया चलत भैया, निंदाई के काम चलत हे। अच्छा, अच्छा। अउ ये दे तीजा पोरा के त्योहार मनाए हन बढ़िया। अउ गजानन स्वामी विराजमान करे हन बढ़िया, सुबह शाम ओकर पूजा करत हन अउ रात में हरि कीर्तन से बढ़िया ओकर सेवा करत हन। जी, जी, पारंपरिक अउ गणेश भगवान से बढ़िया आशीर्वाद मांगत हन भैया। जी, बढ़िया बात हे संगवारी। गणेश भगवान जब से विराजिन हे, पानी जम के गिरत हे, मस्त गिरत हे अउ प्रकृति म चारों कोती हरियर छाए हे। हरियर छाए भैया, बढ़िया मौसम ठंडा भी होगे बढ़िया। तो ये सुहाना सफर में, सुहाना मौसम में का गीत रही पसंद आप मन के? आज सुनना हे भैया, गणेश भजन सुनना हे। अच्छा, तो लेवा सुना संगवारी, आप मन ला सुनात हन आप मन के पसंद के सुघर गीत ला। अहो गणपति मैं लागों जोहार, बिगड़ी बनाई लेहो ना। अहो गणपति मैं लागों जोहार, बिगड़ी बनाई लेहो ना। अहो गणपति मैं लागों जोहार, बिगड़ी बनाई लेहो ना। अहो गणपति मैं लागों जोहार, बिगड़ी बनाई लेहो ना। गजानन परे हवं चरण तोहार। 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 बिगड़ी बनाई लेहो ना गजानन परे हवं चरण तोहार। अहो गणपति मैं लागों जोहार, बिगड़ी बनाई लेहो ना। अहो गणपति मैं लागों जोहार, राजा, ला कोन के तैं राजा। ला कोन के तैं राजा, ला कोन के तैं राजा। लइका लइका बाना उठाएन। लइका लइका बाना उठाएन। लइका लइका बाना उठाएन, बीड़ा परे हमार गजानन, परे हौं चरण तोहार। अहो गणपति मैं लागौं जोहार, बिगड़ी बनाई लेहव ना। अहो गणपति मैं लागौं जोहार, बिगड़ी बनाई लेहव ना। बालकपन ले तोला मानत आएन स्वामी। बालकपन में तोला मानत आएन स्वामी। बालकपन ले तोला मानत आएन स्वामी। बालकपन में तोला मानत आएन स्वामी। ये मानत आएन स्वामी, मानत आएन स्वामी। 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 बिपत मा तोला सुमिरत हावन। बिपत मा तोला सुमिरत हावन। बिपत मा तोला सुमिरत हावन। सुन ले हमार गोहार गजानन, परे हौं चरण तोहार। अहो गणपति मैं लागौं जोहार, बिगड़ी बनाई लेहव ना। अहो गणपति मैं लागौं जोहार, बिगड़ी बनाई लेहव ना। कट कट जुरे इहाँ संत सभा गुरु। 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 आहा, संत सभा गुरु, संत सभा गुरु। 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 हमर लाज तोरे हाथ हावे। हमर लाज तोरे हाथ हावे। हमर लाज तोरे हाथ हावे। डोंगा लगे मझधार गजानन, परे हौं चरण तोहार। अहो गणपति मैं लागौं जोहार, बिगड़ी बनाई लेहव ना। अहो गणपति मैं लागौं जोहार, बिगड़ी बनाई लेहव ना। अहो गणपति मैं लागौं जोहार, बिगड़ी बनाई लेहव ना। संगवारी हो, इही गीत अउ संगीत के संग सिरावत हे बेरा, ढरकत हे बेरा आज के कार्यक्रम ले बिदा लेहे के। आज के कार्यक्रम म हमन ला तकनीकी सहयोग मिले रिहिसे सीबी मैत्री के। कार्यक्रम म संचालन अउ प्रस्तुति सहयोग रिहिसे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा बिदा, आप मन के मितान रामविलास पटेल ला बिदा। राम राम, जय जोहार।